ना जानता रू ना नया नया शादी कैले बानी सो अब बानी सो सरेह में तका मुहम्मा देखा ना लसे तू हमरा के चिन्ह लेबू तोहरा के हम चिन्ह ना तरवा ना सुननी पंडित जी कहलाई से एके बेर घर है मुंह देखल जाए। हां दादा कोई भुला जाई तो ना हम नानू भुलाइले पंडित जी कहले बाड़ो। हां पंडित जी कहले बाड़ो देखा ना दबा नया नया बियाह ना अभी ना देखम को आय हो दादा। अच्छा चला ना देखैबू तो चला या बेर हो जाई जान लू अनहार हो जाई नु तो गिदर लागी माजा मारे तो हर बाबू बस सरवानु विदा करे में लेट कर देलक हवे सका ना करिए एक चाटी मारा में पूरा मुंह में का तो दांत निकाल दे तू हमर दांत निकाल देबू। हां अब हमरा बारे में नानू जाना तरु ना अरे बाप रे बारे तोहरा ऐसा के 4 गोड़ा के छोड़ के आ 5वां पर तोहरा से कैले बानी एक कोरिए इतने में गांव फटता हम 8वां के छोड़ के तोरा ऐसा 9वें पे कैले बाप रे बाप धन बानी है सरकार तका मुंह देखावला जाओ ना ना मुंह ना देखा मुंह से कोबर का बेर देखा जाए तो आय हो दादा बाप रे बाप तका मुंह ना देखाइबू ना ना मुंह ना देखा आय रे दादा धन बानी है सरकार चल जाओ गोल लगतनी अपने चला हमने चल इन सब तंका दूर आवरो बा आवा दादा ओ चल हमरा से ना जाल जाई आय दादा बाबू हम बैठम हमरा दादा दादा हमर बाबू हम चल गोड़ दाब दो तनी बैठा बैठा चल ना अब हमरा से ना जाइए रे दादा बहुत गोड़ दुखाई दादा हमरा से पैदल अब ना जाल जाई चल तो गोड़ दाब दो तनी बाबू हमर दादा हमर मेहरारू हमर जनाना हमर चल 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 ना दादा हमरा से अब ना केनो जाल जाइए तई बैठम हमरा बड़ा गोड़ दुखाईता। अच्छा सुना तू एतै तंका देर बैठ तले हम आवतनी कहां रो जाई तनी हम पेशाब क के आवतनी तंका एतै ठीक बा जल्दी रो भाई आए हां जल्दी आवतनी रे लबारी चल ना जल्दी जल्दी अब बेर न हो जाई केड़ा के केड़ा ले जाई हन बोला के कहीं ले लबारी चल अरे ता के छोड़ के हे माई ले जाते काट ओ माहे मेला लागल हई ओने न भुला जान तो ना तू चिन्ह तारे हमरा के ना हम तोरा के नया नया शादी बियाह भेल बा आओ माहे ले आई के न भटक देबे भुला देबे तो हम कहां कहां खोज अनका घाम उगल बा चल जल्दी जल्दी कहीं ठंडा देख के तनी आराम कइल जाई चली ना तो बड़ा घाम उगल हां आराम क के तब कहीं चलल जाई ये काम ना कर ये तही ना बैठ तनका ठंडा लिया। अच्छा तू ये तही बैठ हम तनी आवत तनी ना कहां येलो रही आवत तनी ना हम नहीं की चिन्हत अपने के ना जाई येलो रही ए नानू हमने या भाई अपने के थोड़बे चिन्हत तानी। अच्छा ना चिन्ह तारू तो हमका तोहरा के छोड़ के भाग जाब हम आवत तनी तनका देर पे सब ना रंग ना भाग जाए त ना विश्वास पे त धर है बेग है ये बे तही हम आवत तनी पे सब खो के ठीक है हां कोरिया बिया कोले रे गोबे आवत नहीं है घंटे मामले ना आले ओकरा पिलुआ भरी जा कोरी के पावन गए आ तो पहुंच रे सो सरसों बहुत अच्छा जमा है रे हां तोर पहुंच रे क्वेश्चन जना ना होता हो चलो तो देखल जाओ आए सरे में कहा के जना ना होता रे रोहता गिरी पहन करा के देखी हम के बाड़ू ओ कहां करता हो ले बिया आ तोरी बहन करा के हम बियाह होने के भेले के जब हम कुंवारे बानी हम कहां से बियाह कर लेबानी हो अच्छा तो हमारे घरे चलो तो चलो ना तब चल तो पहुंच जाओ हम कुंवारे रहनी ऐसा तो सुतार खोजते रहनी है कहियो ना छोड़म चलो अब कल लाड़ रोले बा जाता है कर पहुंच तो कौन एकरा के धोखा देले बा ताका है नजर उठा के जहां तक ले बनू वहां तक ले सब हमरा बापे के बा हां अलग राज भोग बुसाफा हम तो कुंवारे रहनी है ऐसा तो हम खोजते रहनी है वहीं तो हम अपना मेहरारू को बैठा के आल बनी काजन के लेखा होई के लेखा रा आजा दादा जमाना हो आजा दादा आजा दादा आजा दादा आजा दादा सुप्पा आजा आओ जनाबो ओ जनादा आ कुमार सरवा ले गेलो दादा अरे रे बाप हो केने बाड़ू बोलबो ना करो इनकर मेहरारू हो दादा ओ मेहरारू बाड़ू हो
ए ना बोलबू रे लबर हम बैठा के गेरनी है पोरा पर तू आके बैठल बाड़ू यहाँ कोरा पर ये कोरिए तोरा बंचर धइले बा हाँ हम तो जहां बैठल है बा जमे बैठल बानी कोरिए तू ओतिए खानी कहला हम कोरिए मुत के आवतानी अब चल लबरी 2 घंटा चल होने देर भेल जाता मुतते बाड़ो चल देर भेल जाता चल चल हम कहनी अरे गाड़ी ले आवे गेल बानी गाड़िया ना ले ए गाड़िया का हो अब होई है नदी के चले के बाद ओ मेहरारू जनाना बारू हो आ बाप रे ताई बैठोले रनिया रे दादा बाप रे दादा का हो गेल अबर का हो गेल रे दादा मेहरारू मेहरारू ले गेले करबो चोद मेहरारू के हमरा रे दादा रे कौन सरवा ले गेले रे सरवा रुक रे बाहर चोदवा हमरा मोगी चले दादा चले दादा हमरा मोगी बिला नानी चोदो हो सरऊ ओ बहन चोदो हमरा जाननवा के ले जाता रहा हो सरऊ हो तो हर नानी चोदो हो तो हर दाई चोदो हमरा जाननवा के सरवा रे हमरा मोगी के कहां ले जाता तू हां हर जाना ना तो हमार ना तो हमारे बाप को जाना ना है ए हमर जनाना हा करिया साड़ी हम ले जाके पहना के बिदागरी करा के ले आवतानी हम किन के ले गेल बानी करिया साड़ी हम ले जाके पहनौले बानी हम कहतन जे हमर जनाना हा हम करिया साड़ी पहना के आवतन त तू ना मनबो हम कहते हैं हमार जाना ना तू ना मरबो थोपी में तू ले थोपी मान साहब सारे गाल चल ए चल हम मेहरारू तू ना मरबे तू ना मरबे करे तोरा हाय जे हमर जनाना हां ताई से हमार जाना बस साल हमार बेगो ले ले बा हमरा मौके के ले सबूत सबूत कैसे पालो कहां न नटिया साहब साले बुआ आयो रे मां बुआ दी क्या कर जाना तोरा तोरा का सबूत हां हमार बेगवा बाटे देखबा तोरे हमारे बेगवा हसाले मिलावत चोर कहां के साले तू जब तोर माने जनाना ह तो देखन तो पहले तोरा के चीज लेतो आ तोरा के चिन्ह लेतो कब और सबूत बाजे हमर मेहरारू सबूत बा से मुंह उगरवा के चिन्हवा से के ओकर मरद बा मुंह उघार के चिन्ह त तोहर के मरद बा ओला होए में तोहर मरद के बा हम ना चिंता नहीं कौन हम मरद बा हमर आजे शादी भइल बा हम नइखी मरद के देखले तो हम कैसे चिन्ही से हमर कौन मरद बा हां कहत नहीं जे हमर मेहरारू का तई खासा कर ले बा चलो चल साला अब एगो और चिन्ह चिन्ह बा साला होने हटा अब का सबूत बा ले आवा आई पूछो हां से कहले बानी कि ना से हम 8 गो मर छोड़ के नौवा पर बियाह कइले बानी कहले बाड़ू हाँ हम कहले बानी से 8 को छोड़ के न अपन बियाह कर साले साले चला देख साला चोटा चला पा दादा रे दादा कौन हमरा जनानवा के ले गेल हो भगवान दादा आप बाप रे बाप अब हम कामना हिम्मत से चली हो दादा बाप रे।